जय जोहार, आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। देखो बिहिनिया के 10 बड़े खबर। हसदेव अरण्य ला बचाए बर 13 मई के अंबिकापुर म आम आदमी पार्टी करही प्रदर्शन। जंगल काटे ले 10,000 लोगन के होही पलायन। पश्चिम बंगाल म मुकुल रॉय के विधानसभा सदस्यता बर कोर्ट म आज करे जाही सुनवाई। भाजपा अध्यक्ष नड्डा 10-11 मई के हनुमानगढ़ अउ श्रीगंगानगर के करही दौरा। यूपी विधानसभा म ई-विधान ला लेके बैठक आज, सीएम योगी अउ अध्यक्ष सतीश महाना रही मौजूद। पंजाब म बीजेपी नेता ह अरविंद केजरीवाल के खिलाफ दर्ज कराइस केस, पीएम मोदी के खिलाफ टिप्पणी के हे आरोप। पंडित शिव कुमार शर्मा के आज मुंबई में होही अंतिम संस्कार। राजस्थान के भीलवाड़ा हिंसा म दू नाबालिग संग तीन हिरासत म, इंटरनेट सेवा बंद करे गइस। पटना के विश्वेश्वरैया भवन म लगिस आग, इमारत म कई सरकारी विभाग के हे ऑफिस। गाय भैंस के गोबर खरीदही यूपी सरकार, 1.5 रुपए किलो होही कीमत। आईपीएल के 98वां मैच म राजस्थान अउ दिल्ली के बीच आज खेले जाही मुकाबला। अइसने जानकारी ले लगातार अपडेट रहे बर देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।